कनिया रे कनिया तो कुछ सुनात नहीं खे रे हरामी भी आता ना बोलत लग मुंह दुखाए जल्दी सुने लेना जल्दी रे कनिया आम लेनी चक्कू लाओ तन काट के दे दे के खा ली। अरे सुन कहाँ रहला है इतना आवाज लगनी है हाँ का करते ले घरवा में काम करत रहनी है घर कौन काम रहला घरवा में थोड़ा नाश्ता बनावत रहनी आप सब खातिर। कौन रजवाड़ा घर से आयल बड़ू का हाँ इतना तबे से बोलते रहनी सुनलू ना हो कौन रजवाड़ा घर से आयल बड़ू रजवाड़ा घर से नहीं आयल तब कहले के मतलब जो घर के रहनी वही घर से आयल बनी। तोर बाप बुलेट कह के ना दिहल से दहेज में तय कैले रहे वो मंडप से हमारा अगर जो बेटा उठ गई रही तो तोरे बाप के अर्थी उठ गई रही तो तोर बाप के औकात ना रहे एगो बुलेट देवे खातिर काहे हमारे बाप पे जानी बाप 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 कहले रहनी सबे तोरे बाप के औकात ना रहे कि दहेज के पूरा पैसा दे दे का हमारे बाप पे जानी खाली हमारे बाप के जानी हमारी महतारी पे जानी। हाँ तू जबान लड़ाईबू जबान लड़ाईबू जबान तब से जबान लड़ा तब से खड़ा हो के जा हमर लगवा जबान लड़ा पकड़ पकड़ नहीं बोलते एकदम से जबान लड़ा की बोलते ढेर बोलते जबान लड़ा तब से बैठा बैठा बड़का दहेज लेके आइल बड़ी पता चली तोरे बाप के बुला के सारा बात कहाई अब का सिखा के भेजले बा सहूर कौने खानदान से आयल बिया कुछ न चीज़ के सहूर नहीं खे काहे ना कौने खानदान से आयल बिया तोरे बाप के ही बुलाए मत घबराते इतना एक शादी में हम खर्चा कोई नहीं हम बर्बाद हो गए एक शादी में खर्चा हमारा करम फूट गए के सब बियाह को के शादी में इतना हम खर्चा कोई नहीं इतना जेवर कपड़ा का ना ले गए नहीं हम हमार करम फूट गए सन पतो मिल गए हमरा के तोरे सन पतो हमके ना चाहे तोर बाप दिया लेके खोजी तैसन घर द्वार ना पाए था नौकरी चाकरी वाला हर चीज़ संपूर्ण ना पाए इतना हम खर्चा उर्चा कोई नहीं तोर बाप कभी ऐसा घर ना ढूंढ पाए था। अरे सुन बे तोर बाप बुलेट कह के दहेज में दिहलस नहीं दिहलस हाँ तोर बाप नहीं दिहलस कह के कहलस तोर बाप बुलेट दे के ना दिहलस कह के अरे ते में हमार का दोस्त बाटे तक भुजड़ी भुजड़ी काट दे अपने बेटा को दूसरा बियाह कर भुजड़ी भुजड़ी काट दे अपने गांव में गाड़ दे सुन में अरे बाप रे कॉल कर दहेज महल बुड़ के आके इतना अच्छी कर सको आ तो कइले बड़ो आवे दो करे बाप के तेरे बाप के आवे दो तब इनके हम बताओ तने इनके भुजड़ी भुजड़ी काट के खेते में अपने गाड़ दे वही जा आम के पेड़ लगाए भी ऐसने आम फरी आ पाकी तो हम खूब खाए भी आ हम अपने बेटा के अब दूसर बियाह करब चल।